अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता। त संगवारी हो, अभी मैं ह रेसिपी शुरू करने वाला हूँ आप मन के फरमाइश में। चाउर पिसान के जे हे चीला, हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रसिद्ध, बहुत ही फेमस कह सकथव आप मन ह, हाँ, जे कि चीला रोटी हरे अउ टमाटर के चटनी। त बहुत रिक्वेस्ट आत रहिसे, त चलो आज आप मन के संग में शेयर करथव। अभी हमन गे रहेन ओ करा, देख सकथव आप मन ह, ये हरे हमर तरिया, अउ सुखा गे संगवारी हो, पानी ला निकाल दे हे गहरा करन करे बर। त बस वही कर गे रहेन, अउ ये चलत हे, ये सब चलत हे, आवाज़ आत हे, तेकर कारण से ज़्यादा मैं बोल नहीं सकूँ। धुन उन बजा देथे, गाना वाना बजा देथे, त कॉपीराइट आए के दिक्कत हे, तेकर सेती। त चलो शुरू करथन जल्दी हमर वीडियो ला। अउ वीडियो पसंद आथे त लाइक करो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, जो भी चैनल में नवा हे सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। त संगवारी हो, चीला बनाए बर मैं ले हूँ चाउर के पिसान अउ ले हूँ नमक। बहुत ही सिंपल तरीका से मैं आज चीला बनाने वाला हूँ, जैसे कि हमन बनाथन। एमे आप मन टमाटर, मिर्ची, प्याज के भी इस्तेमाल कर सकथव, अउ मोर लइका मन ह बिल्कुल भी नहीं खाए, तेकर सेती मैं ह बस सिंपल ही चीला बनात हूँ। त ये देखो संगवारी हो, एमे थोड़ा थोड़ा पानी डाल के हमला बढ़िया से सानना है। चीला रोटी बनाए से पहले आप मन ला आटा ला साने के तरीका पता होना चाहिए। बहुत झन संगवारी मन किहिस कि हमर मन से नहीं बने। संगवारी हो, अगर आप मन सही तरीका से आटा नहीं सानहू चीला रोटी के, त बिल्कुल भी नहीं बने। त थोड़ा थोड़ा पानी डाल के हमला बढ़िया सानना, एके घाव भल भल ला हमला गिल्ला नहीं सानना है संगवारी हो। ये आप मन देखत हो कतका पन में साने हो। अउ एला कम से कम 5 से 7 मिनट तक के अइसे मसलना है, जैसे कि मैं मसलत हूँ अपन हाथ के सहायता से। त बिल्कुल अइसने आप मन ला मसलना है, एकर से आपके चीला रोटी चिपके नहीं संगवारी हो, बहुत बढ़िया बनही। ओकर बाद हमला पानी डाल के एला हमला जैसे चीला के घोल ह रहिथे ना, बिल्कुल वही तरीका से हमला एला बना लेना है। बिल्कुल भी गुठली उठली नहीं होना चाहिए। अगर आप मन आटा ला सही तरीका से सानहू त बिल्कुल सही से बनही संगवारी हो। एक घाव ये तरीका ला आजमा के देखहू अउ आप मन मोला कमेंट बॉक्स में लिख के बताहू। जेमन नहीं बने दीदी से कहत रहो, तहू मन ह बताहू। त ए देखो संगवारी हो, कम से कम मैं ले रहे हूँ 1 पाव के आसपास चावल के पिसान, तेमे 1 लीटर के आसपास पानी के इस्तेमाल मैं ह करे हूँ। मात्रा के ध्यान रखो आप मन ह, 1 पाव के आसपास चावल के पिसान रहिसे, जेमे 1 लीटर के आसपास पानी डाले हूँ। त ये देखो संगवारी हो, कतका घोल गाढ़ा होना चाहिए या फीका होना चाहिए, आप मन ह देख सकथव। अतका होना चाहिए कि हम चम्मच में पकड़न ना, त चम्मच में चिपक जाए। ये आप मन देखत हो, चम्मच ला आप मन ह देख सकथव, कतेक बढ़िया से चम्मच में लग गे पिसान ह, बिल्कुल अइसने होना चाहिए। अब मैं ह चूल्हा ला धरा डरे हूँ संगवारी हो, चूल्हा म आगी ला धरा डरे हूँ। अब मैं रखूँ तावा। तावा, लोहा के तावा में आप मन कहो कि दीदी हमर मन से नहीं बने, चिपक जाथे। त ये देखो संगवारी हो, ये लोहाच के तावा हरे। तावा में चीला रोटी बनाए से पहले आप मन ला तावा ला खपरइन में, जेला हमन खपरा कथन, या फिर रेती में अच्छा से घस के मांजना है। अउ ओकर बाद पानी छिड़क के देखना है, हमर तावा बढ़िया से गरम हो गए है। तब एमे मैं ह डाल देथव तेल, अउ तेल ला बढ़िया से फैला दूहूँ। ए हा एकदम मोटा तला वाले तावा संगवारी हो, आप मन ला दिखतेच होही कतेक मोटा हे, एकदम बढ़िया वाले तावा हरे। एमे बहुत अच्छा से चीला रोटी ह बन जथे। आप मन कर जैसे भी लोहा के तावा होही, ओकर हिसाब से आप मन ओमे बना सकथव, पर आप मन ला आँच के ज़्यादा ध्यान दे बर पड़ही, काबर कि पतला तावा जल्दी गरम हो जाथे, तेकर सेती। त ए देखो संगवारी हो, मैं तो ऐसे डालथव चीला रोटी ला, आप मन कैसे डालथव? बीच में डाल के गोल गोल घुमाथव का, जरूर बताहू। डाले के बाद हमला एला ढाक देना है, ढाकना है कम से कम 2 मिनट के आसपास। 2 मिनट के आसपास में आप देखो, ओकर बाद कि आपके ऊपर के रोटी बढ़िया सुखाए असन हो जाही, त आप ला पलटना एकदम आराम से। हड़बड़ी बिल्कुल मत करहू, चीला रोटी ल बहुत आराम से ही पलटना होथे। त ये देखो संगवारी हो, पहली हमला किनारे किनारे ल खोलते हुए बीच तक पहुँचना है। त ये देखो कतेक बढ़िया हमर चीला रोटी सेका गे लोहा के तवा में। अउ अभी आप मन सोचे हो, "ये तो छोटे साइज के, एला त बना लिही कोई भी।" एकर से बड़े साइज के आगे आप मन देखो, बना के मैं आप मन ला दिखाहूँ, वो भी बिल्कुल भी नहीं चिपके, आराम से पलट जही, बिल्कुल भी टूटे फूटे नहीं। त दोनों तरफ ला अच्छा से हमला सेक लेना है संगवारी हो, अउ निकाल देना है। चीला रोटी खाए में बहुत ज़्यादा स्वादिष्ट होथे। हमर छत्तीसगढ़ के पहली पसंद चीला रोटी, अंगाकर रोटी होथे संगवारी हो। त ए देखो संगवारी हो, पूरा तावा भर के एक डोसा के बराबर मैं हा चीला रोटी बनात हूँ। अउ ये देखो संगवारी हो, मैं तो ऐसे डालथव, मोला अइसने ही डालना पसंद आथे। अउ सब कोई अपन अपन तरीका होथे, आप मन जैसे भी डालथव ना वैसे डाल सकथव। बाकी तरीका इही तरीका से बनाहू आप मन ह। त ढक्कन ह घलोक नहीं समाते, एला देख के मोला हंसी घलोक आवत रहिस हे। त ये देखो संगवारी हो, फिर से 1.5 से 2 मिनट के बाद हमला देख लेना है। आगी बरोबर जलना चाहिए संगवारी हो, चारों तरफ धीमी धीमी आँच पड़ना चाहिए। अगर आपके तावा एक घाव गरम हो गए ना, बिल्कुल आसानी से आप ह चार पांच चीला बना सकत हो धीमी धीमी आंच में। ओकर बाद फिर से आगी ल जोर दुहू, बस यही स्टेप ला करना है आप मन ला। ये देखो संगवारी हो, कतेक बढ़िया हमर जेन हे पलट गे चीला के रोटी ह, है ना। अउ एकर संग में जब टमाटर के चटनी हो जाए ना, दोनों के मिक्स जे होथे ना, बहुत स्वादिष्ट लगथे। छत्तीसगढ़ में हमर बहुत ज़्यादा पसंद करे जाथे टमाटर के चटनी, यानी कि पताल के चटनी अउ चीला के रोटी ला। त ये देखो संगवारी हो, अइसने मैं सबो चीला रोटी ल बना के तैयार कर लेथव अउ पीस लेथव चटनी। त चटनी पीसे बर संगवारी हो, मैं ह ले हव लहसुन, हरियर मिर्चा, टमाटर अउ फर धनिया। आजकल फर धनिया बहुत ज़्यादा बाजार में मिलत हे संगवारी हो, स्वादिष्ट बढ़िया लगथे फर धनिया के चटनी ह, मोला बहुत पसंद आथे। आप मन ला आथे कि नहीं, बताहू जरूर, या अगर आप मन नहीं बनात हो त बना के देख के खा के जरूर बताहू। त ये देखो संगवारी हो, टमाटर मिर्चा ला धो ले रहे हूँ बढ़िया से, धनिया ला, अउ ओकर बाद एला बढ़िया से हमला पीस देना है। एक झन भाई ह कहे रिहिस, "दीदी, चटनी के रेसिपी देबे सिलपट्टा वाले," अइसे कहिके। त ये दे भाई, तोरो फरमाइश हो गे पूरा चीला रोटी के संगे म, त मैं ह इहीच में दे दे हूँ यहू वीडियो ला। वैसे तो मैं अपन बहुत सारा वीडियो में चटनी पीसे के तरीका आप मन ला बताहूँ, कैसे कैसे तरीका से मैं ह पीसथों। त ये देखो संगवारी हो, हमला टमाटर ला बढ़िया डाल देना है अउ थोड़ा सा चुरचुर पसंद करथे, काव्या के पापा अउ महू ला पसंद आथे, तेकर सेती मैं थोड़ा सा मिर्ची चार पाँच ठन डाले हूँ, दो ठन टमाटर डाले हूँ। एकर मिर्ची आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज़्यादा कर सकथो। त ये देखो संगवारी हो, बढ़िया से पीसना है हमला अच्छा से, अउ हमर स्वादिष्ट चटनी घलोक एदे बन के हो जाने वाला है तैयार। अउ चीला के रोटी एक घाव हमर छत्तीसगढ़ के स्वाद ला चख के देखो, बना के देखो, अउ कैसे लगिस अपन मन के जेन अनुभव हे तेला मोर संग शेयर जरूर करहो। काबर के संगवारी हो, हमर छत्तीसगढ़िया मन बहुत सिंपल तरीका से खान पान पसंद करथे, अउ अधिकतर जे हमर छत्तीसगढ़ में चाउर पिसान के जे हे रेसिपीज कह सकथव आप मन ह, पकवान जो भी कह सकथव बनथे, त बहुत अच्छा लगथे संगवारी हो। अउ ये देखो, उठा लेथव मैं चटनी ला, फिर आप मन ला दिखाथव। त देखो संगवारी हो, सबो चीला ला बना ले हूँ मैं ह, चटनी ला पीस ले हूँ, कतेक बढ़िया लगत हे, आप मन देख सकथव। अउ आपो मन ला नेवता है, आ जाओ आपो मन खाए बर, काबर कथव दीदी हमन ला ते नहीं बुलास अइसे कहिके, त सब ला मैं ह बुलावत हूँ। त ए देखो संगवारी हो, हमर चाउर पिसान के चीला, ये आप मन देख सकथव कतेक बढ़िया बने तेला, एकदम बड़े साइज के मैं ह बना हूँ। अउ आप मन भी इसे बना सकथव। आप मन के रिक्वेस्ट रहिस कि दीदी तावा में, हमर मन से लोहा के तावा में नहीं बने, त ते कैसे बनाथस जरूर बताबे। त कतेक पतला बने हे, कतेक बढ़िया बने हे, आप मन ह देख सकथव। आप मन भी इही तरीका। अउ पीसे हूँ मैं ह टमाटर के चटनी, ये आप मन ह देख सकथव, धनिया, टमाटर, लहसुन के चटनी बहुत स्वादिष्ट लगथे। चीला रोटी अउ चटनी हमर छत्तीसगढ़ में बहुत ज़्यादा खाए जाथे अउ बहुत ज़्यादा पसंद करे जाथे संगवारी हो। त कैसे लगिस आज के मोर छत्तीसगढ़ के स्वाद, आप मन ला कमेंट करके जरूर बताओ कमेंट बॉक्स में लिख के। त मिलथों आप मन से जल्दी एक नया वीडियो के संग, तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।